कैसे बाबू, प्रधानमंत्री घर खुसरे के तहत तैं ह फॉर्म ला भरे रेस कि नहीं भरे रेस? सबके आवास आगे, एक घाव दू घाव आगे, हमरे काबर नहीं आए गो? मैं ह फॉर्म भरे रहेंव गुड्डू बेटा, फेर थक थक के हार गेंव। आज उमर हो गे, फॉर्म भरत भरत मोर जिंदगी हो गे, फेर मोर नाम ह आवास लिस्ट में आबे नहीं किसे। का करंव का नहीं करंव, ओकर संग जाके मार थोड़े करंव रे। तोला मारपीट करे नहीं कहत हंव गो, अगर ते वो दरी फॉर्म भरे रहते ना, त पक्का ते ह, मोला अइसे लगथे कि वो दरी फॉर्म भरे नहीं है। ए फॉर्म उम ला भर देते त हमरो आतिस, हमरो घर ह पक्की रहितिस। अरे गुड्डू बेटा, मैं प्रधानमंत्री घर खुसरा के तहत आवास के फॉर्म भरे, फेर बेर्रा सरपंच ह नहीं लइसे त मैं का करंव बेटा? ते एकदम लबारी मारथस बाबू, फॉर्म ला भरते त काबर नहीं आतिस? सबके दू दू घाव आथे, हमन का बिगाड़े रे? ते फॉर्म ला भरे नहीं हस अउ लबारी मारथस। हाँ गुड्डू के पापा, ते तीर का था चर्राहट करत हस बनियान भर ल पहिन के, रात दिन बनियान ल पहिन के बस घुमई घुमई करत हस। ओती प्रधानमंत्री घर खुसरा के तहत लिस्ट में नाम आहे किथे, जाके देखते काकर काकर नाम आहे। हमर नाम नहीं आए होही ना, तो भड़ुआ सरपंच ला मजा बताते। मोला तो लगथे दाई, बाबू ह ना आवास के फॉर्म भरेच नहीं है। कभू कभू मोर बाबू बर डाउट लगथे, फॉर्म भरे रहितिस त काबर नहीं आतिस हमरो घर के आवास ह। फेर ये ह ना लबरी मारत हे, लबरा बन गे हे दाई ये ह। ए गुड्डू टूरा ला समझा के रख, जतका बेर मोर जगह हे ततका बेर चक्कर तर मारत हे। एक आध दू मुठिया पड़ जही ना बाहरी के, त कंघर के बैठ जही। मैं गरीब आदमी, 2 एकड़ के खेत के बोवइया, कतका बेर काम करंव, कतका बेर आवास के फॉर्म भरंव। आवास के फॉर्म भर भर के अइसने थक गे हंव। हालांकि ये परेशान करथे, ये सरपंच ह हमर घर में आवास नहीं देवत हे, पूरा झगड़ा करवावत हे घर। चल ना गुड्डू के पापा, मैं जाहूँ, तो बेर्रा सरपंच हे ना, कतका आवास नहीं देत ना, ओकर मजा चखाहूँ, ओला धर के मुरठूँ। हाँ दाई, बन्ने बताबे। ये ला लेगन, ये भोकवा कस करथे, बात करे नहीं आवे। ते अउ मैं जाबो, अउ सरपंच ला लड़ के आबो अच्छा से। हाँ, जावा न ता, तुही मन जाके चर्रा करहू। सरपंच ला मैं बोल बोल के थक गेंव, आधा उमर खवा गे। अब जावा तुमन ह, का होशियार चंद बनत हव, तुही मन ह ला दुहू आवास वइसे बरोबर। हाँ गुड्डू के पापा, डरत थोड़े, वो सरपंच ला जाके बोल देबो। या देखत हस बेटा, ये बेर्रा सरपंच ह अपन घर ला कइसे चकाचक कर दे, अउ हमर घर ह छानी के बने हवय। हाव दाई, तैं बने कहत हस। सरकारी पइसा, घूस के पइसा, कमीशन के पइसा कहाँ जाही? पक्की घर नहीं बनाही त का कच्ची घर थोड़े बनाही वही। रा ले ले सरपंच, आज तो तोर खैर नहीं। लगथे दाई, सरपंच ह डर के मारे निकलत नहीं है। घर में है धन नहीं है, उहू कनी है। अब घर में होही त मोला त लगथे तोला देख के डर्रा गे, तैसे लागत देख डरे होही जान भी आहे कि के। कैसे नहीं निकलही बेटा, रात भर दिन भर इहें बैठबो, पहरा देबो, अभी नहीं काली नहीं निकलबे तो करे बेर्रा सरपंच हा। सरपंच हाबच का गा, निकल बाहर, काम हे तोर से। अई का होगे काकी, अब्बड़ बेर के आवाज देवत हस। सरपंच तो घूमे ल गे हे, अब चे दोनों कोई गाँव गे रहे हैं। मैं आवाज ला सुन के निकलत हूँ, वो अंदर में ना चाय पानी नाश्ता वास्ता के व्यवस्था करत रहे हैं। सुन वो सरपंचिन, तोर घर के डउका सरपंच हा सबके आवास एक घाव दू घाव ला डरे, फेर हमर आवास हा एको बार नहीं लाए। अइसन काबर कथे हमर मन के साथ? या मोला काबर कहिथच काकी, आवास उवास के झमेला में मैं नहीं रहूं। वो सरपंच आही ना, त उही ला पूछे, उही ला बोलबे काकी। ले सरपंच चाची, सरपंच जब आही तब आही, कोई दिक्कत नहीं, लेकिन ओकर आवत ले जो नाश्ता पानी च बना है, थोकक कन हमू मन ला दे डर, काबर हमन भिनिया के खाए नहीं हन, इही आवास टेंशन में। ठीक है ना गुड्डू, ठीक है काकी, बन जही, कोई बात नहीं है। मैं चाय पानी नाश्ता शरबत के व्यवस्था तुहर मन बर कर देवत हूँ, ठीक है? हाँ सरपंच, अभी नहीं त कभी भी आबे हा, काबर ते घूमे बर गे है तो घर लहुट के त आबे करबे, तोर मजा ला अच्छे बताहूँ, आ ना ते पहली। या काकी, कतका बेर आए तो? आ बैठ, बैठ। कतका बेर आए, कतका बेर नहीं आए, ओला हटा। कैसे भड़वा, तय हमर घर पूरा प्रधानमंत्री के तहत हमर आवास के योजना के लिस्ट में नामो नहीं है, ना हमर आवास लिस्ट ला लाबे नहीं करत है, ना आवासो ल नहीं लावत है। हमन तोर का बिगाड़े हन? तय कैसे बात करथच काकी? बिना वय के आन तान बात करथच, फोकट के फोकट मोला काबर गारी देथच वो? मैं अइसनेच बोलहूँ सरपंच, मोला अतना गुस्सा आथे, चार बेर पांच बेर बोलहूँ। तोला अइसने बोलहूँ का, त तोर आरती थोड़े उतारहूँ सरपंच। त गारी काबर देथच काकी? काली ग्राम सभा के 3 बजे मीटिंग हे ठौर पारा में। ओही ठौर पारा में सबके आवास के लिस्ट के नाम ले जाही। हो सकथे तोरो नाम आए होही, तोरो नाम के लिस्ट निकलही। अउ मैं हा अइसे लगत हे कि तोरो नाम देखे अइसे लगथे। फेर गारी वारी मत दे कर काकी, अच्छा लगे नहीं ना, शर्मिंदा लागथे काकी चार झन के बीच में। काली 3 बजे मीटिंग हे, याद से ते आ जबे, तोरो नाम उही हावय, देख लेबो। हाँ सरपंच, काली के 3 बजे मीटिंग में देख लेबो, हमर नाम आए कि नहीं, नहीं आए होही ना, त तोर खैर नहीं है। ले काकी, काली के 3 बजे के मीटिंग में मिल। मैं हा बाहर गे रहेंव, थके मांदे हंव, आराम करहूँ थोकन काकी। हाँ ठीक है सरपंच, जा जा। सही में दाई, हमर मन के नाम आए होही कि ना होही वो? का रोगहा ह पास करही हमर आवास ला? बस तसल्ली देथे, आही काली आही, फार्म भरा, फलाना ढेकाना करा, अउ कुछ नहीं है। का उम्मीद रखबे भड़ुआ सरपंच के, आवासे लिस्ट में नामे नहीं आवे त। हाँ दाई, आज के दिन हा कचार कचार पूरा टेंशन आ गयो। काली देखना है का होवत ते। चल चलथन दाई। चल बेटा, सरपंच जग आए हन, वो हव कि तसल्ली दे, अब का होवत ते काली। आज के मीटिंग ह प्रधानमंत्री आवास के तहत जेकर नाम लिस्ट में आए हे ना, ओला पढ़ के सरपंच के बाबू ह पढ़ के सुनाही। तुमन ह ध्यान से सुनहू अउ ये मीटिंग ला ओकरे बर सब झन ला बुलाए हवय। पहली ऊपर में नाम हवय आवास के लेड़गी बाई, जेकर डउका के नाम हे लेड़गू। एकर प्रधानमंत्री आवास के तहत लिस्ट में नाम हवय। हाँ, मोरे दाई के नाम हे। चल दाई, हमरो आवास आगे, अब एक ठन खोली अउ बनाबो हमन ह। देखत हस गुड्डू के पापा, ओ दरी ओ डोरी के आवास आए रिसे, त पूरा घर ला बनैसे। ए दरी एकर दाई लेड़गी के आगे हे। देखत छे सरपंच के चाल ला, अइसे करत हे। आहा, लकर लकर करथस गुड्डू के दाई, अभी तो शुरुआत होए नाम लेके, हो सकथे हमरो नाम होही ओमा। हव, मैं जान डरे ये सरपंच के चाल ला, ते जानस गुड्डू के पापा। ले ना गुड्डू के पापा, हमर आवास नहीं है ना, तब बताहूँ। अभी खड़े छन ना, काकर काकर नाम आवत अउ काकर काकर नहीं आवत हे। दूसरा नंबर में हे बेंदरी बाई, जे डउका के नाम हे बेंदरू, एकरो आवास लिस्ट में नाम आहे गा। या, या, मोरे बाई हरे गा, मोरो आवास आगे हे, ओ कोठा बचे हे ना, तेला ए दरी बनाहूँ। ए सारा बेटा मन हा हमर दाई बाबू के नामे लेबे नहीं करत हे, अब मोला तो डाउटे लगत सहीच। देखे डोकरा, हमर नामेच नहीं आवे, एकर चाल मन ला। वाह, ते काबर हड़बड़ाथस काकी? अभी नाम लेवई चालू होए हे वो, तोरो नाम आही, ते हड़बड़ा मत। देख तो गा सरपंच के बाबू, ए काकी नाम आए कि नहीं आए, ये लड़ लड़ के हमन ला फेर परेशान कर डरही। ए दरी घुरघुरहा मास्टर, घुरघुर मास्टरिन, अउ काकी के नाम तो दिख नहीं करत हे गा। चल गा, मास्टरिन बने करिस ते, भर देथन रोगहा ल, हमरो का होही सरकारी आदमी तभो ले। अब मैं का जानत रहेंव जी, सरकारी आदमी तलो आवास आ जाही कहिके। अरे बड़े के पक्की घर बने, अउ बनाबो दबा के मिला जुला के सब मिला के। सही में सारा बेटा, हमरो दाई बाबू के नाम आवास लिस्ट में आबे नहीं करत हे। मोरो दाई बाबू के नाम लेबे नहीं करत हे। ए सारा बेटा मन हा आवास लिस्ट में गड़बड़ी कर दे तइसे लागत हे। ए ग्राम सभा में ना जवान जवान टूरा मन ह आके अतना बहसबाजी करथे सरपंच महोदय कि का बतावं, ते आँखी नहीं सुहावय टूरा मन ला। ओचकन दे ना समारू, हमर का बिगाड़ही, हमन पंच सरपंच होथन यार। अरे मोरो नाम नहीं आवत यार, पूरा उमर पहा गे, बाल ह झड़ गे, पूरा टकलू गे, दिमाग ह साले खराब होवत मोरो। ओती घर जाबे त बने सरपंच ला बोलबे, आवास ला लावत नहीं, आवास ला नहीं लावत कि रात दिन काय काय घर में अलग से झगड़ा लड़ाई। अरे खड़े खड़े मोर दिमाग खराब हो गे, गोड़ पिराय ल धरलिस यार। शांत रहो गा, सबके आवास के लिस्ट नाम धीरे धीरे करके। ले बता डर सरपंच के बाबू, अउ कर नाम हवय आवास लिस्ट में? ए दरी लिस्ट में नाम हे पगली डॉक्टरिन, जेकर डउका के नाम हे पकलू डॉक्टर। चल दादा, मोरो नाम आगे। अब रात काय काय झगड़ा लड़ाई से झंझट से खतम होगे। डॉक्टरी काम ला बने ध्यान से अब करे लागही। मैं ह ना डिस्टर्ब होवत रहेंव घर में झगड़ा होके। मरीज ला आने सुई लगाए के जगह में आने सुई लगा दंव, आने दवाई दे के जगह में आने दवाई दे दंव। बुखार के दवाई में पेचिस के दवाई दे डरंव। टेंशन अब्बड़ रहे यार, आधा चेत ह ना आवास अउ के झगड़ा लड़ाई में रहे। चल दादा, अइसे अब मोर घर ला बनाहूं बने चकाचक। ए देख गुड्डू के पापा, हमर मन के नाम लेबे नहीं करिसे। चटा चटनी मन भर डोकरी होगे। हमन ला सोझे चटा, नामे नइ हे हमर मन के। राह ले तो गुड्डू के दाई, बचे कइसे लागथे, अभी तो नाम लिही। कइसे गा, हमरो मन के लिस्ट में नाम आही कि नइ आवय? कि हमन ला जनसंख्या बढ़ाए बर एमेर खड़ा करे बर मीटिंग बुलाए हे गा? एमा तो हटियारिन के नामेच नइ हे गा, लगथे कट गे हे। ए दरी सर्वे में जोड़ाय लागही अउ सर्वे करवा के हटियारिन बाई नाम ला लाय लागही, लेकिन मैं धरे हंव तेमा हटियारिन बाई के नामो निशाने नइ हे, नए लिस्ट में नामेच नइ आय ओकर। वाह रे भड़वा हो, हमर मन के नामेच नइ लाय। सर्वे करही, सर्वे करही, कई साल हो गे हमर मन के सर्वे करत, नाम देवत। सरपंच चुनाव में खड़ा होत हंव, त काकी सबसे पहिली तोरे आवास ला लाहूं, मोला वोट दे के सरपंच बना कहिथव। फेर का होगे सरपंच, हमर मन के नामे नइ लाय। भड़वा, तोर घर के ल देवत हच का? सरकार ह देवत हे, त तुंहर का पिरावत हे भड़वा हो? हमर आवास के लिस्ट लाए नइ हव। काकी, तैं हड़बड़ा मत, काली सर्वे वाला अउ आवत हे। सबसे पहिली तोरे घर भेज दुहूं, तैं सुबह ले 8 बजे तैयार रहिबे। तोर घर के सर्वे करही ना, बाकी घर के सर्वे करही। सबसे पहिली तोरे घर में भेजहूं काकी, अउ तोर सर्वे करवा के लिस्ट में भेज के तोर आवास ला मैं लाहूं। त भड़वा सरपंच, काली तैं ह मोला काबर बोले हस कि 3 बजे मीटिंग में आबे, तोर नाम देखे हंव कहिके? फेर तैं ह काली सुबह ले 8 बजे सर्वे करइया जाही कहिके बनावत हस। तैं हमन ला लुढ़ारथस, धन लालच देथस, तहीं बता दे। काकी, तैं हड़बड़ा मत, मैं ह सरपंच याद दिला दूं। अउ काली सर्वे वाला आही कहत ना, त घर में 8 बजे तैं रहिबे, कहीं मत जाबे खेत खार। वाह रे सारा बेटा हो, हमर दाई बाप पढ़े नइ हे, तेकर मतलब तुमन फायदा उठात, बुद्धू समझत हव। फेर मैं पढ़े लिखे हंव, कल नइ आही ना सर्वे वाला, त ठीक बनही तुंहर मन के, मजा बताहूं तुंहर मन के, अइसे सबक सिखाहूं ना, बारीक मुठिया म पड़ही तुमन। अरे गुड्डू, तैं नानचन हस ना, नानचन कस बात कर। तोर जवानी के गरम टना, तोरे तकरा भारी सांय सांय करत हे। आय हस ततका बेरा ले चकर चकर मारत, बहुत बहसबाजी करत हे। शांत रिंग करते हैं। सही तो कहत हे सारा बेटा हो, हमन के आवास नइ आए त जी नइ खोलही। तुमन के आवास आके पक्की घर बना डरे हव, सब चीज बना डरे हव, अउ हमन गरीब आदमी ह, हमर मन के खून खौलबेच करही। काबर नइ बोलही तुमन? अरे चुप ना बेटा समारू, तैं काबर बोलथस? पब्लिक सिटी में चार झन के बीच में बोलबे ना, त हमरे मन के फबीता हो जाही। अउ जानथस, जतके बोलबे, ओतके वो सांय सांय तनखी, गरम खून दिखाही। तेकर ले शांत रही ना यार, बाद में देख लेबो ये गुड्डू के पापा गुड्डू मन ला। बात ला समझे कर समारू, इहाँ कुछु बोलबे ना, त गड़बड़ी हो जाही। सभा ये सभा, गांव वाला एकता हो जाही, त हमर मन के मरे बिहान हो जाही। छूट मूठ जो खाय ल मिलत ना, ओकर धांधली ह ना सरकार तक पहुंच जाही। ज्यादा बोलना बेकार हे। अभी हव कहिके टाला यार, काली सर्वे कराबो कहिके टाल दव। फेर अभी इहाँ के मामला ला शांत रहाव, बात ला थोड़ा बहुत समझे कर यार, पंच होथच। ठीक हे सरपंच के बाबू, तैं बने कहा। इहाँ एक झन ला बोलबे त दूसरा उचक, दूसरा बोलबे त तीसरा उचकथे। ज्यादा बोलना मूर्खता हे, तेकर ले शांत रहना सही हे। ले चला, आज के मीटिंग ला इहें खतम करव। काली सर्वे करइया आही, जेकर जेकर नाम नइ आए, ओमन ह घर में 8 बजे, 9 बजे इसने करीबन रहू। खेत खार मत जाहू, कहीं एती ओती काम में गे रहू, त सर्वे नइ होही अउ फोटो ठीक से नइ आही, त तुमन के खुदे जिम्मेदारी रही। ओकर जिम्मेदार तुमन खुद रहू। त काली 8 बजे रहू अउ अपन सर्वे कराहू अउ नवा लिस्ट जारी करहूं मेहा। चल वो गुड्डू के दाई, काली सर्वे कराही 8 बजे, खा पी तैयार रहिबो। काली के नवे सर्वे में अपन नाम ला जोड़वा देबो। आही कहाथे, देख लेथन ए दरी। हाँ, ठीक कहाथस गुड्डू के पा। काली अउ देख लेथन, 8 बजे खा पी के तैयार रहिबो। सर्वे करइया के इंतजार थन काली। चला त गा, जेकर जेकर नाम नइ, ओमन अपन अपन घर में 8 बजे तैयार होए रहू। काली नवा सर्वे करवइया आही कहाथे। सब झन सुन ले रहो ना बने, 8 बजे खा पी के तैयार रहू, खेत खार म जाहू ददा हो। अतका झन के तुहर मन के आवास लिस्ट में नाम नइ हे ना, त काली तैयार रहू 8 बजे। समारू, देख ताक के आवास लाहू बाबू, ज्यादा चिड़चिड़हीन अउ चरचरर करथे ना, अउ गांव में एती ओती अब्बड़ बात करथे ना, अउ अपन फबीता करथे, ओकर ला जल्दी ला दे करव यार। चार झन के बीच में सरपंच अइसे करत, पंच अइसे करत हे कहिके फबीता करवा देथे। थोड़ा अइसने अइसने आदमी मन ला देखे करव, अउ ओकर मन के जल्दी ला दे करव यार, मजा नइ आवय फभीता हा। ए दरी हमर आवास ह निश्चित आना चाहिए सरपंच। काकी, तैं आराम से घर जा, काली खिंचइया आही ना, फोटो भर खींच के आवन दे, तो सर्वे करके आवन दे, हमन खुदे तोर नाम ला ऊपर भेज देबो, तहन आवास ह आ जाही तो। हाव काकी, जा टेंशन मत ले, आराम से घर जावा। चल ना वो गुड्डू के दाई, वो तो कहा काली आही कहिके, तहूँ कंझट करथस, जाए नामे नइ लेवस। ते चुप रह गुड्डू के बाबू, आप नइ करे त चिड़चिड़ापना लगथे, ढीठ लगा हे कहिथस। ते हमर कोती हे कि सरपंच कोती, एला बता। चल चुपचाप ते घर, घर जाबे ना, तब तोर बताहूँ, तोर मजा बताहूँ। कतका ना टिरी टिरी मारत ना सरपंच कोती, सब तोर समझ ही। मैं कहीं नइ कहत, तोला घर जात हूँ। चल घर वो, बाद में टटरर करबे। घर कोती चार झन के बीच में टटरर करथस, मोर फभीता कर देथस। गुड्डू पापा ला दबा के रखे कहिके सब झन ह बोलथे मोला, अउ गांव भर उइसने फैल गे हे, अउ हाँसथे सब झन। डौकी बुद्धि में चलत हे, डौकी हे ला दबा के रखथे कहिके। तोहू समझे कर ना वो, डौका इज्जत करे कर। हाव दाई, बाबू बने कहत हे, चार झन बीच में बाबू ला मत चिल्लाय कर ना वो, बियारा के बेइज्जती हो जाथे, समझे कर ना तहूँ दाई। ले त चल, अब्बड़ मारे चकर चकर धोके। सुन ना सरपंच भैया, ये काकी के आवास ला ला दे ददा, नहीं तो गांव भर ढिंढोरा पीट डरही कि सरपंच आवास ला नहीं लेसे, पंच आवास ला नहीं लेसे, हमर आवास के पैसा ला खा डरही कहिके, सोझे फभीता कर दिही हमर मन के। समारू, अभी फिलहाल अइसने कर देवा ना यार, ओकर फोटो ला खींच देवा, जाग हे कहिके, लाबो नहीं लाबो तब देखे जाही। देख बेटा, अइसने अइसने आदमी मन से थोड़ा दूर रहे कर, अब्बड़ चरर चरर चढ़ही हे गा, भारी टरर टरर करिस हे, पूरा गांव भर ये तो हल्ला कर दिही। ये खाथे, वो खाथे, भड़वा रोगहा दुनिया भर के गारी देवत हे। अइसने अच्छा लगय नहीं गा बेटा, एकर आवास उवास ला देख ताक के कइसनो करके जुगाड़ करके ला देवव। काय काय कचर कचर मजा नइ आवय। ते काबर चिंता करथस बाबू, मोर रहत ले तोला कुछ नइ होय ना, मोला कुछ नइ होय ना, पंच मन कुछ नइ होय, मैं तो बइठे हंव गा। हमरे मन के चलथे हर गांव में, हमरे मन के दबदबा हे, हड़बड़ाय मत कर बाबू। हाँ, बात तो बने कहत हस सरपंच भाई, हमर मन के कोन का कर लेही। फोन लगा तो समारू ओ लेड़गू ला, काली काकी घर सर्वे करके आ जही। हाव, अभीच्चे लेड़गू ला लगा देथंव, काकी घर काली सर्वे करके आ जही वो। हाँ, सुन ना लेड़गू भाई, मैं हा समारू बोलत हंव, काली हमर गांव तैं हा आबे, अउ हटियारी काकी घर ना सर्वे करके आबे, बने फोटो उटो ला खींच लेबे, अउ बने छानबीन कर लेबे, काय काय घर में हे, काय घर नइ हे कहिके, अउ ओकर घर के फोटो बने HD camera में ले लेबे। हो सके तोर निकोन के कैमरा ला काकी घर धरे चल देबे, काबर ओ काकी ह अब्बड़ लड़ रहिसे हमर सरपंच भाई ला मोला, तेकर सेती कहत हंव। सरपंच भाई, ओ लेदरू ला मैं बोल डरे हंव, काली भिनिया ल सुब्बा लाहूं केहे, ठीक हे? हाव, बने करे समारू भाई बोलेस ते, कि अब्बड़ लड़ डरतिस फेर हमन ला।